मरिया सावरिया जितना गीत होता कुछ ऐसा मजा होला जौन मजा आवेला तो जाला ना कुछ ऐसा चीज होला जौन आई या तुरंते उड़ा जाए। जैसे धान के पुअरा बनू ओकर आगी जर या लहाक हो जा फिर तुरंते उड़ा जाए। बाकी कोयला के आगी धरा देहब तो कुछ देर तक ले 2 घंटा 4 घंटा तो ई मजा जौन बा ई क्षणिक मजा है। लेकिन राम नाम रटला से काम सब बन जाला। मिलत इतिहास देखो साचे प्रमाण बा। वाल्मीकि सूरदास तुलसी कबीरदास गिधव भीतर गईले कहत पुराण बा। समीनाथ भाई ए तरुआ हरदम चोल कहाँ जाता नहीं महाराज? अरे मत पूछी तनी बैठी महाराज मंच पर पेशाब लग जाता बार-बार ऐसे चलता आ कि हमार गीत गाउने रे सुने लायक नहीं है ओखर। अरे मत पूछी आई भैया आप बैठेंगे मंच पे तब मजा आएगा गाने में। हम समझेंगे कि वही हमारा सम्मान है। गिधवा भीतर गईले कहत पुराण बा। एक कलयुग के मनुष्य से अच्छा हम कल त्रेता के गिद्ध के कहिले। त्रेता में गिद्ध के सामने से रावण सीता के हर के ले जाते रहे तो गिद्ध लड़ गईले नहीं हमारे रहते तू जानकी को नहीं ले जा सकता। पंख पंख काट दहलस गिर गईले। बाकी आज के परिवेश में कोनो लड़की के संग छेड़खानी होत होखे तो लोग बचावे जाता ना वीडियो बनावे लोग जाता कि वीडियो बनावे वायरल होई तो हमार व्यूअर्स बढ़ी। 4 दिन के जिंदगी गुमान काहे करेलो मानुष जन्मिया तहर होते जियान बा। अरे कहत मनोज इतिहास अब गवाह बारे। राम के कृपा से सारा चलत जहान सारा दुनिया उनके कृपा से चलता नहीं के भुला जाता नहीं जेकर खाता नहीं ओकरे गुण नहीं खिगावा। बाकी सोहर के फरमाइश बा सोहर गायब तनी एगो नियम बनेला हमनी के। अब तो का जाने बुढ़ापा में भैया के केंगा भोर पड़ जाता उठते उठते लयदारिये शुरू करता रहे साफा बोकोटे बोकोटे भइल बा। असल में लइकन के बुद्धि या बूढ़ के बुद्धि एके हो जाला। जब होला मोर 55 तक राम नाम के गीत तू गालो ए बबुआ अरे गालो राम नाम के गीत देखी गीत गावला से का होला हित परीत सभे तरी जाई। हित परीत सभे तरी जाई। कुल खानदान सहित बबुआ कुल खानदान सहित तू गालो राम नाम के राम नाम
विपरीत सभे तरी जाई आई कुल खानदान सही। परिवार में एगो केहू संत हो जाई तब पूरा परिवार के जीवन संवार दी। मार दी अब परिवार में संत ना एगो लंठ हो जाओ तब पूरा परिवार के जीवन नरक बना दी। ना बना दी जाके कहीं मर्डर कर दी लुका जाई नाल भेटाई तो का होई घर के कुल की जब्ती होई माई बाप भाई बहन जेल में जाई। तो गलती कैलस एगो आ सजा मिलल पूरा परिवार है। देखो ईराम के गीत कैसन हो कोमनोरी तीत न लागी एकर ऐसन कृत ए बबुआ एकर ऐसन कृत कोनो रीत में तीत ना लागी। अच्छा ये बताइए कि मिश्री खिसिया के खाए तो तीत लागी मिश्री खिसियाइयो के खाए तो मीठे लागी आ मरीचा कितनो प्रेम से खाए तो तीत लगे। वही राम के नाम बा भाव कुभाव मन से बिना मन से केहू का गाय तई फायदा करी कोमनोरी अरे तीत न लागी एकर ऐसन कृत ए बबुआ एकर ऐसन ई अमृत के जे चीखल ई अमृत के अरे जे चीखल भइल ना भयभीत ये बबुआ भइल ना भयभीत तू गालो राम नाम के अंतिम मंत्र देखा हमने के कितनो पढ़ ले जा तो 10 गो 20 गो भाषा सीखब जा और परमात्मा कैसन बड़े जी उर्दू में अंग्रेजी में फारसी में चाइनीज में मराठी में गुजराती में बंगाली में कोनो भाषा में केहू बोलावे तो बुझ जाले जे हमरे के बोलावता। आदमी तो आदमी हो पशु बोलावेला पक्षी बोलावेला तो भगवान बुझ जाले कि हमरे कई बोलावत अकेले बाड़े आ कितना लोग के भाषा बुझता बात को पकड़िएगा। भाषा परिभाषा चले वही जा ना कोनो साइंस गणित ए बबुआ ना कोनो साइंस गणित भाषा ना परिभाषा चले वही जा ना कोनो साइंस गणित ए बबुआ ना कोनो साइंस गणित कभी महेश मनोज भावे में भजल कभी महेश मनोज भावे में भजल आवे ना संस्कृत ये बबुआ आवे ना संस्कृत तू गालो राम नाम के अच्छा बताएं रुआ फरमाइश कोई नहीं हो निमन